अच्छा लगिस, आप मन के मया मिलत हे। और बस यही कहना चाहूँ आप सब ला, जय सतनाम, मया दुलार बनाए रखो। जब जब बाबा जी के जयकारा लगही, आप जयकारा लगाए बर मत करू, काबर सबले पहिली बाबा जी हे, तब कोई किशन सेन हे। काबर किशन सेन के औकात नहीं हे मंच में चढ़े के, अगर चढ़े के औकात हे, मोर बाबा अमरदास जी के देन हे, बाबा घासीदास जी के देन हे, जो मैं माइक ला पकड़थों और जगह जगह गाथों, तो मोर बाबा के नाम में जयकारा में कमजोरी मत करू। चला, अब हो गे, ये जगह खाली कर दो, काबर आप कलाकार वाला बुलाहूँ। मंच में बिल्कुल खाली कर, काबर आप सब सम्माननीय हो, लेकिन व्यवस्था हे तो बोले पड़थे, आप व्यवस्थित रूप से बढ़िया, भैया, ओ मेर मत बैठो, मैं नहीं सीखा। काबर तो मंच हमर लिए छोटे हे ना भैया। जी। आप बैठ जाओ, जी, नहीं, आप सम्माननीय हो, मैं कहा कि आप सम्माननीय हो। अच्छा जी, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, ये रास्ता बस बताओ, इसे कलाकार ला बुलाओ। अच्छा, मतलब स्वागत करो। अच्छा, स्वागत कर लो, फिर मैं कलाकार वाला बुलाऊँ, है ना? आप यहाँ बैठ जाओ। हेलो, जी, हाँ जी। हमारे जितने भी बड़े बड़े सरपंच महोदय जी और उप सरपंच महोदय जी, आपसे आग्रह करूंगा, और हमारे सतनाम समिति के अध्यक्ष महोदय जी, आप किशन सेन जी के स्वागत करने के इच्छुक हैं। और युवा समिति की ओर से मैं हमारे सतनाम युवा समिति के अध्यक्ष, साथ ही साथ सरपंच महोदय जी, उप सरपंच महोदय जी, आप सभी से आग्रह करूंगा कि आइएगा और स्वागत सत्कार की कड़ी को उदाहरण से आगे बढ़ाते हुए इस कार्यक्रम का आगाज करेंगे। हमर सियान मन बर दूसरा साइड में कुर्सी रख दे, ताकि, है ना? हाँ, वही जगह है, सब लोग सम्मान के साथ। जी, जी, ऐसे देखो। मेरा निवेदन है भैया, ये मंच जो है ना, बिल्कुल खाली करवाइए। बिल्कुल, बिल्कुल। जी, जी, जी। हाँ, जी, जी। काबर हमर हिसाब से मंच सोचे हे 12 झन आ सके, थोड़ा कंट्रोल करवा के चल पड़ी। हाँ। जी, बिल्कुल, बिल्कुल, पर ये आप निश्चिंत रहो। बल्लू वैसे बवाल नहीं था, जेमा मोर महतारी मन घला शामिल होथे, मोर बहिनी मन भी शामिल होथे, है ना? हम ऐसे प्रोग्राम दिखाबो कि हमर बहिनी मन आंखें नीचे करे के जरूरत नहीं पड़े, हंसते हुए प्रोग्राम करबो, है ना दाई? जी। माइक बंद, भैया, भैया, माइक बंद। हेलो, 1 2 3, हेलो। भाई विश्वास सवानी, हमर सतनामी समाज के अध्यक्ष जी, भाई संतोष बघेल जी, हमर सतनामी समाज के सचिव, भाई हमर सतनामी समाज के कोषाध्यक्ष चंदन बंजारे जी, सतनामी समाज के उपाध्यक्ष राकेश बंजारे जी, आप सभी से निवेदन है कि हम कलाकार छोटे भाई के निवेदन हवे कि हम लोग चले जाएंगे मंच से, ठीक है, सब चले जाएंगे। आपके पास चंदन चुआ, वंदन अभिनंदन, तुरंत लगा और संगठन में भी चले जाएंगे, कार्यक्रम सब चले जाएंगे। मतलब भाषण देव, प्रोग्राम मत दे। फोकट के पैसा नो हेवा। समझे?